काजी। काजी। तो के हूँ थारे भेळो हालूं हूँ। अरे। के थू म्हारो पाजी। पाजी। पाजी के पगरखी कोनी निगी राखण आळा। अरे। म्हारी पगरखी कोनी निगी राखजे, रोटियों घणी जिमाऊं। जिमाऊं। ओ टाबर गयो भेळो। अरे। बीजे दिन पाछा दरबार में पेश होया। खमा। टाबर बारे ऊभो पगरियां निगी राखे। राखे। बादशाह री काजी रे माथे नजर पड़ी। अरे। बादशाह कह्यो, काजी साहब, भगवान कठे रे? रे। अन जे भगवान रे तो भगवान खावे कऊं? कऊं? अन जे भगवान खावे तो भगवान करे कऊं? अरे। के काजी हाथ ऊंसो कियो, काले केऊं। के भले ही काले कह दो, पण काले इण बात रो उत्तर आणो चाहिजे। नी तो नी थारा दरबार में हूँ बींटा गोळ है। काजी रो मुंडो उतरियो। अरे। दरबार में निकलिया बारे। बारे। वो नैनो टाबर ऊभो पगरियों निगी राखे। खमा। वो के काजी साहब, हदी तो दरबार में हंसता निकलो। अरे। आज यूं मुंडो उतरियो कीकर, लंगड़ी थरवे जो कीकर होयो? होयो। के मुंडो कऊं उतरे रे, बादशाह एक एड़ो प्रश्न पूछ्यो। अरे। भगवान कठे रे? अरे। अन जे भगवान रे तो भगवान खावे कऊं? कऊं? अन जे भगवान खावे तो भगवान करे कऊं? टाबर के इतरी ज बात है। अरे। काले थाने पूछे जणो कहजो, इण बात रो मने कऊं पूछो? अरे। बारे टाबर पगरियों निगी राखे नी। हाँ। वो ही परी के। के। काजी ने थोड़ो नेसो होयो। अरे। घरे गया, रात रुकिया। खमा। सुबह उठिया। अरे। हनान करी। अरे। कपड़ा पहरिया। खमा। खड़ाऊ पाज बांधी। अरे। पाछा दरबार में पेश होया। होया। टाबर बारे ऊभो। अरे। बादशाह री नजर पड़ी। खमा। बादशाह कह्यो, काजी साहब, उण कालोणी बात रो कऊं होयो? अरे। के काजी डक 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 हंसे। खमा। आधो घंटो हंसता ही बोलो कुड़िया। अरे। अरे, यूं हंसो कीकर हो? अरे। तो के हंसे न कऊं करे, आ तो मामूली बात है। खमा। इण बात रो मने कऊं पूछो? पूछो। बारे म्हारे टाबर पगरियों निगी राखे नी। हाँ। वो ही परी के। अरे। बादशाह के रे, बुलाओ उण टाबर ने। खमा। काजी बारे गया, ले, थे कह्यो जो मैं कह्यो, ले, थारो नंबर लाग गयो। अरे। तो टाबर कह्यो, थे अठे ऊभा रो, म्हारे पगरियों री, थारे पगरियों दोई री निगी राखो। राखो। और टाबर दरबार में पेश होयो। अरे। बादशाह कह्यो, भगवान कठे रे? अरे। टाबर तो टाबर वे। खमा। टाबर के सा, हूँ भूखो हूँ। अरे। दरबार में भले भूख रो नाम ले। खमा। एक जणे ने कहन 50 जणा तैयार वे। अरे। कोसी रो ताळो। अरे। दूध भर। भर। टाबर धके मेलियो के दूध पी लेन हुणाओ। अरे। वो टाबर है ताळो भरियोड़ो दूध रो। खमा। उणे मों बैठो बैठो आंगली फेरे। अरे। बादशाह रही जियो कोनी, बादशाह बैठा हुआ है, रमे कऊं है? खमा। वो के हजूर रमूं कोनी। तो? उणे दूध में देखूं घी कठे। अरे। बादशाह के रे गेला, यूं घी थोड़ी दिए। अरे। तो के इण दूध ने गरम करणो पड़े। पड़े। विधि हूँ पाछो ठंडो करणो पड़े। अरे। पछे मों आवण देणो पड़े। पड़े। जदी उणरो दही बणे। बणे। दही रो मंथन करो जणे झाग निकले। अरे। वे झाग अलग बर्तन में लेन हिलाओ जणे मोखण नी डली बणे। जड़े घी नी बणे। अरे। और उण मोखण ने सही तरीके हूँ विधि हूँ आग रे माथे ताऊं जदी उणरो घी बणे। घी बणे। बादशाह री बात हुण टाबर कह्यो, ठीक, दूध रे मों घी निकालणो, मेहनत करो नी। अरे। इतो ही प्रयत्न करो तो इतरी ही जे मेहनत करो तो हर घट घट रे मों भगवान बिराज्योड़ा। अरे।